स्वागत है दोस्तों, आज हमन आए हन हिमानी वासनिक जी से मिले के लिए। और एक हिसाब से अगर देखो तो युवा मन के लिए एक सच में प्रेरणा स्रोत है, जो कि श्रीमती कविता वासनिक जी के सुपुत्री है। और बाकी परिचय हम एकरे से जानबो और हिमानी वासनिक जी से ही बात करते हैं। स्वागत है आपके हिमानी जी। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, मैं हिमानी वासनिक अउ पेशे से अधिवक्ता हूँ अउ मैं श्रीमती कविता वासनिक जी और श्री विवेक वासनिक जी के बेटी हूँ और अभी लगातार अपन मम्मी के साथ लगभग एक साल से मैं लोकमंच में चलत हूँ। और ये बात के आप ला गर्व है? हाँ, बहुत गर्व है मोला। हिमानी जी, हमन जानना चाहबो कि आपके जन संगीत के प्रति जो रुझान है, जी, जी। वो बचपन से रहिस हे कि अचानक, या मम्मी मन ला गात हुए सुन के, या कुछ बताना चाहो अपन बचपन के कुछ यादें? रुझान तो मोला बचपन से रिहिस, मतलब मैं जैसे जैसे, अब घर में तो पूरा माहौल ही वही है, मोर खून भी संगीत ही है, लोक संगीत है। तो जैसे जैसे मैं सुनत रहे हूँ, पर वो समय पढ़ाई के थोड़ा ज़्यादा, मतलब मम्मी के ऐसे रुझान रहिस अउ पापा के कि नहीं, पहले तोर बर पढ़ाई है, तो ओकर कारण वो इंटरेस्ट स्कूल और पढ़ाई के समय में ओतका उभर के नहीं आत रहिस। हाँ। पर अब मोला ऐसा लगथे कि मोला लोक संगीत के सेवा में अपन जीवन लगाना है। बस। अब मतलब अब एहसास होथे। हाँ, कि बिल्कुल। त पहला गीत ऐसे कौन सा रहिस हे जेन आप बचपन में या जहाँ भी स्टार्ट करे हो, जेन आप ला बहुत ज़्यादा प्रभावित करिस, आप ओला गा देहो अचानक से? वो मैं कक्षा 7वीं पढ़त रहे हूँ, नहीं, अउ छोटे रहे हूँ शायद, 6वीं 8वीं पढ़त रहे हूँ। तो एक मासूम करके फिल्म आए रहिस, हिंदी पिक्चर, हाँ। वो में एक गाना रहिस, छोटा बच्चा जान के मुझको ना शर्माना रे, ना शर्माना। हाँ, मतलब ना डराना रे। उदित नारायण जी के लड़का आदित्य नारायण जी गाए रहिस। तो वो मैं गाना पहली मोर प्रदर्शन रहिस, जेला मैं स्टेज में गात रहे हूँ। गुनगुना के बताओ। छोटा बच्चा जान के मुझको ना घबराना रे, टुपी टुपी टप टप, टुपी टुपी टप टप। छोटा बच्चा जान के मुझको ना डराना रे, टुपी टुपी टप टप। एक दिन लेके दो अठनिया, माँ बोली जा ले आ धनिया, पैसे दे के दुकानदार से मैं बोला बाबू दे दो धनिया, बड़ा तराजू लेकर उसने रख दिया उसमें थोड़ा सा धनिया, मैंने बोला बाबू बनिया कागज बेच रहे या धनिया, धनिये को रखो तराजू में, कागज को रखो बाजू में, सुन मेरी बात वो रहा ना काबू में, क्या बोला? बोला तुझको बताऊं मैं, मैं भी कहाँ कम था, मैंने भी कह दिया बच्चे को ठगता है शोर मचाऊं मैं। ये मोर पहली गीत रहिस। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा हो रहिस हे। फिर ओकर बाद फिर पढ़ाई कैसे रहिस आपके, कहाँ तक के आपके पढ़ाई चले हे? मैं तो 12वीं तक इहिंचेच पढ़े हूँ। कौन सा? रॉयल किड्स में और कुछ पोर्शन मोर वाइडनर स्कूल में होइस हे। आपके सब्जेक्ट का रहिस? मोर मैथ्स रहिस और ओकर बाद फिर 12th के बाद मैं हा हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी से 5 इयर्स वाले लॉ करे हूँ। लॉ करे हो। हाँ, तो मैं अधिवक्ता हूँ। ओकर बाद मैं कुछ समय बर, एक आध साल बर मैं दिल्ली रहे हूँ, सुप्रीम कोर्ट में राम जेठमलानी जी के साथ में, हाँ, सुप्रीम कोर्ट में काम करे हूँ। अच्छा है। और ओकर बाद फिर कहीं मन नहीं लगिस, ऐसे लगिस कि नहीं, अब घर ही अपन स्टेट, अपन राज्य सब अपनेच होथे और अपन गाना ला करना है। तो वैसे भी छत्तीसगढ़िया मन ना जब बाहर कहीं रहथे तो मन ला बार बार छत्तीसगढ़ खींचथे। हाँ, हाँ, बहुत सही है। फिर ओकर बाद वही मोर, मतलब फिर साथ में जब मैं स्कूल पढ़त रहे हूँ तो एक प्राइवेट डिप्लोमा होथे क्लासिकल म्यूजिक के, 6 वर्षीय, वो मैं हा करे हूँ। 6 वर्ष के पूरा? हाँ, क्लासिकल के डिप्लोमा वो मैं पूरा पास करे हूँ। ओकर बाद फिर अब लोक संगीत करत हूँ मैं। हाँ, लोक संगीत के भी एक डिप्लोमा होथे वो, पर वही हमर मम्मी पापा के बचपन से ही रहिस कि पढ़ाई मेन है, मतलब आप लोक संगीत, लोक कला ला भी अपन प्रोफेशन के रूप में अभी आप नहीं अपना सको। तब जब मोर मम्मी पापा के जमाना रहिस, हाँ। तो ओमन हमर ला पूरा, मतलब मोर भाई ला और मोला पूरा पढ़ाई की तरफ ही डाइवर्ट रखिस हे। फिर अभी जब वो समझिस हे कि अब अतका पढ़ लिख लिस हे, समझदार हो गए हे और अपन पाँव में खड़े हे, तो फिर मैं ए डहर आए हूँ। तो आप फिर जब छत्तीसगढ़ी में कदम रखे हो, जी। तो पहला आपके ओरिजिनल गीत कौन सा आइस? मोर आए रहिस सेल्फी ले ले करके, अभी 2 साल ही होए हे। ओला लिखे हे माननीय वो मुकुंद कौशल जी, और ओला संगीतबद्ध करे हे मोर पिताजी श्री विवेक वासनिक। तो मुकुंद कौशल जी वो सेल्फी ले ले, अभी तो अपन ऐसे सुनथन कि सेल्फी ले ले, मतलब एकदम चटक मटक के लोग सेल्फी लेथे, पर ओला जीवन के आधार के साथ अतका सुंदर, मतलब मुकुंद कौशल जी जोड़ के लिखे हे, तो वो ओकर मैं दो लाइन आप मन ला सुना देथों। स्वागत है। सेल्फी ले ले, सेल्फी ले ले, सेल्फी ले ले दीदी मोर, सेल्फी ले ले भैया मोर, सेल्फी ले ले। हंस के हंसा के बने सेल्फी ले ले। माटी के ओढ़न, माटी बिछावन, माटी होही तोर चोला। चार कहार उछालिही संगी, अंत समय तोर डोला। सेल्फी ले ले, हंस के हंसा के बने सेल्फी ले ले। ये मोर पहला गीत हे जो मोर आवाज में रिकॉर्ड होइस हे। और सब दर्शक मन से मैं निवेदन करत हूँ, जेन मन नहीं देखिस हे, यूट्यूब में आप मन देखू और ओला लाइक करहू मोर गाना ला, पहली गाना हे। बहुत बढ़िया, मतलब एकर जेन शब्द के भावार्थ है वही जी, बहुत जी, गहरा है। हाँ, बहुत गहरा है। बहुत गहरा है। हाँ। एकर गीत ला जरूर सब झन ला देखना चाहिए, गीत ला सर्च करना चाहिए यूट्यूब में। और मैं खुद भी मैं चाहूँ कि ये गाना ला प्रमोट करो। जी, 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 बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, ओकर बाद फिर आपके संगीत के सफर किसना रहिस, का का आपके? ओकर बाद अब मैं लगातार एक आध वर्ष से, मतलब एक वर्ष हो गए हे मोला, अब हो जाही मतलब दिसंबर में, तो मैं अपन मम्मी के साथ अब लगभग चलत हूँ। तो वो मोर गाय के साथ मोला वहाँ जो मैनेजमेंट देखे में मोला जो अच्छा लगथे, मतलब 40 कलाकार, पूरा माइक और ड्राइवर मिला के, अनुराग धारा के जो मोर मम्मी के, हाँ, कला मंच हे। तो अब मोर मम्मी गाय बर बस जाथे और पूरा कलाकार से जो भी मैनेजमेंट है, आयोजक मन से बात है, सब कुछ माइक वालों मन से बात है, वो सब मैं करत हूँ। तो हाँ, वो भी मोला बहुत अच्छा लगथे, मतलब मोर इंटरेस्ट की चीज़ है कि कहीं लीडरशिप करो, वैसे टाइप से। हाँ। जरूरी है एक लीडरशिप के होना। हाँ, राजनीति में भी मोर बहुत रुझान है, ओकर बर मैं लॉ करे हूँ। तो अभी वर्तमान में अब कांग्रेस के सदस्यता ले हूँ, अब अपन पापा के पीछे पीछे, श्री विवेक वासनिक जी के पीछे पीछे लग गए हूँ। बोले के बहुत शौक है। हाँ। तो वैसने। नहीं, लीडरशिप यदि कहीं करना है तो बोले बर और दम तो चाहिए। हाँ, बिल्कुल। एखर बिना तो कहीं पूछ परख नहीं है। हाँ, हाँ। और साथ में अगर टैलेंट है कोई चीज के, हाँ, तब तो फिर का कहना है। हाँ, तो मोर मम्मी पापा के भी एमा बहुत सहयोग मिलथे कि ते बोल अच्छा लेथस, लीडरशिप अच्छा कर लेथस, तो कोई दिक्कत नहीं है। अभी आने वाला जो पीढ़ी है, जी, जी। जेन अभी पढ़ाई करत है, जेन 10वीं, 11वीं, 12वीं में, हाँ, जी। जेन मन पाश्चात्य संगीत की तरफ ज्यादा रुझान जेकर मन के, हाँ। जेन मन लगथे कि यही गाना ज्यादा अच्छा है या, हाँ, यही गाना ज्यादा अच्छा है, हाँ। जबकि वो 4-5 दिन के ही चमक चांदनी रहथे, वो, जी, खत्म हो जाथे। तो एकर मन से आप का कहना चाहो? मैं ये कहना चाहूँ कि मतलब अब वो एक उम्र भी होथे, अब 10वीं 11वीं के उम्र हम भी रहेन, तो थोड़ा सा इसने लगे कि अब ऐसे वाले गाना है, चटक मटक वाले गाना है तो सुनहूँ। पर वो धीरे धीरे मोला ऐसे लगथे कहीं ना कहीं रुझान अपन लोक संगीत बर आ जाथे। और मैं सब मोर जो छोटे भाई बहन है, सबसे निवेदन भी करहूँ कि हमर छत्तीसगढ़ में लोक कला संस्कृति के अपार भंडार है, ओला छोड़ के आप मन कहीं मत जाहू। और आप मन के वो जिम्मेदारी है कि कैसे कैसे वो आप लोग अवैया पीढ़ी तक वो जो हमर संस्कृति है वो कैसे पहुँची। हाँ, तो बिल्कुल। तो वो कुछ उम्र के भी है और फिर जेन मन नहीं समझथे तो मैं वही निवेदन कर सकत हूँ कि हमर संस्कृति अपार भंडार है, तो ओला आप मन जनमानस तक पहुँचाहू। जनमानस तक पहुँचे, ये बहुत जरूरी है। जी। अभी शासन प्रशासन से कुछ कहना चाहो आप? अभी एक यूथ के आप एक आइकॉन बन के ओकर लीडरशिप करत हो, जी, जी। तो एक युवा वर्ग के तरफ के से शासन ला कोई संदेश आप देना चाहो? और एक मैं ओमन से निवेदन करना चाहूँ कि जैसे अभी जो हम यूथ कलाकार हैं, तो हमर छत्तीसगढ़ के जो एकदम संगीत पुरोधा मन है, जैसे तीजन बाई है, पद्म विभूषण तीजन बाई, पद्मश्री डॉक्टर ममता चंद्राकर जी है, मोर मम्मी श्रीमती कविता वासनिक जी है, कुलेश्वर ताम्रकार जी, और स्वर्गीय खुमान लाल साव जी, स्वर्गीय रामचंद्र देशमुख जी, स्वर्गीय महासिंह चंद्राकर, ये मन के जो भी मतलब सीख है, वो एक ऐसे मतलब एक संस्थान बनना चाहिए कि जो हमन युवा कलाकार मन ला ऐसे भटके बर कहीं मत पड़े, और वो संस्थान में जाके ओकर मन के जो मतलब गायकी के ढंग है और जो थिएटर आर्टिस्ट है, हाँ, प्रॉपर एक जगह बने, हम वहाँ जाके अपन जो भी हमर क्वारीज है, और जो, बिल्कुल, बिल्कुल। एक सब्जेक्ट में एक शामिल कर दे जाए, हाँ, हाँ। कि कुछ क्लास अउ इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय से खैरागढ़ से तो हमन ला बहुत मदद मिलथे, पर एक मोला लगथे कि फोक बर ऐसे एक संस्थान अलग से होना चाहिए। प्रॉपर भी संस्थान प्रॉपर जो संगीत पुरोधा ऊपर जो रहे, मतलब ओकर मन के जो पुराने गीत गाए और जो भी बजाए बजाए है, वो हमन ला सीखे बर मिले, ऐसे मैं निवेदन करना चाहूँ। हमन भी चाहथन और ये बात ला बिल्कुल प्रशासन तक पहुँचाए के कोशिश करबो, जहाँ पर भी बातचीत होथे कि एक फोक संगीत के लिए कुछ तो प्रॉपर कोई जगह हो, हाँ। जहाँ पर दिल खोल के व्यक्ति पहुँचे और बोले, सीधा बोले कि मोला ददरिया सीखना है, हाँ, बिल्कुल। या मोला लोक गायन में ये चीज सीखना है। हाँ, हाँ। आज हमन ला ददरिया के अर्थ सही ढंग से समझ में नहीं आए। बिल्कुल सही बात है। और जिन बीच में जो आए रहिसे, कई ठो तरह के गाना है, वो बांस गीत आए, आज तो सुने बर नहीं हाँ, मैं भी आज तक नहीं सुने हूँ अतका, वो, मतलब, मोर उम्र हो गए। बिल्कुल बजे बांस हाँ, गीत। हाँ, वो मम्मी मन से ही मोला सुने बर मिलथे कि ऐसे होत रहिस, तो बीच में एक आध यूट्यूब में देखथों, तो एक आध ऐसे एक आध ठन खोज खाज के मिल जाथे। ऐसे हे। उस समय की टेक्नोलॉजी भी नहीं रहिस। हाँ, हाँ, बिल्कुल। तो अब तो नंदावत जात हे। पर वही हमरा एक जिम्मेदारी है युवा मन के, नंदाने नहीं देना है। अभी ना मैं स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी के एक बहुत प्रचलित छत्तीसगढ़ के माटी करके कविता है, जे मतलब आज भी छत्तीसगढ़िया मन ला जगाए के काम करथे। और वो पूरा अपन मतलब जीवन भर भी स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी ह छत्तीसगढ़िया मन ला जगाइस हे। तो वो छत्तीसगढ़ के माटी के मैं कुछ लाइन आजकल मंच में पहले अपन गाय के पहले प्रस्तुत करथों। तो मोला बहुत दर्शक मन के ताली और प्रशंसा मिलथे। तो मैं ओकर वो कविता के मैं कुछ लाइन आपके सामने प्रस्तुत करत हूँ, ओकर बाद में यहाँ से विदा ले। मैं आप लोग छोटे से टोकना चाहूँ। जी, जी, जी। भारत में सिर्फ दो ही माता है। जी। एक भारत माता, एक छत्तीसगढ़ महतारी। जी। ये सच में एक अपन आप में एक अलग ही चीज है कि दो माता है। वो कविता प्रस्तुत करे के पहले मैं आप मन ला बताना चाहूँ कि जब स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी ह सिर्फ 20 वर्ष के उम्र के रिहिस, तब वो वतका क्रांतिकारी कविता मतलब कैसे लिखे हे, हम तो कल्पना भी नहीं कर सकन। मतलब, हाँ, मतलब अंग्रेज मन के अलग अत्याचार और लोकल जो जमींदार मन रहिस, ओकर मन के अलग अत्याचार, वो दोनों ला सहे के वो अतका मतलब आग आज भी लगाथे। तो मैं ओकर कुछ लाइन प्रस्तुत करत हूँ। मोर रग रग मा हे मया दया, मैं महाभारत के गीता आंव। मोर भुजा म लाखन लोग पले, मैं घर हारे जग जीता आंव। मोर गांव गांव देवता धामी, मोर सहर सहर विश्वकर्मा हे। कोरा कोरा मा अभिमन्यु, मोर भीम अर्जुन घर घर मा हे। मोर हाड़ा बजुर बरोबर हे रे, मैं वीर दधीची दानी आंव रे, मैं छत्तीसगढ़ के माटी आंव। मैं वीर दधीची दानी आंव रे, मैं छत्तीसगढ़ के माटी आंव। मैं रोवत रोवत अगिया गेंव, अब आखिर बार बता देथों, मोर लाज धरम ला झन खेलव। मैं छेवर बार चेता देथों, मैं सागर हूँ जब लहराऊं, धरती ला जम्मो भिजो देहूँ। मोर लहू पियैया बैरी मन ला ठाड़ ठाड़ निचो देहूँ। क्या बात, क्या बात। फेर दोष मोला झन देहू रे, मैं सांगन धरे कटारी आंव रे, मैं छत्तीसगढ़ के माटी आंव। मैं सांगन धरे कटारी आंव रे, मैं छत्तीसगढ़ के माटी आंव। और एकर साथ मैं मोर एक अभी हरेली के गाना स्टेज में बहुत प्रचलित है, जेला संगीतबद्ध करे हे मोर पिताजी श्री विवेक वासनिक हा, अउ ओकर गीतकार हे मोर बड़े भाई श्री रवि रंगारी जी हा। तो मैं वो थोड़ा सा झलकी सुना देथों, ओकर बाद में आप मन से विदा लूहूँ। मोला चढ़ गे हरेली के रंग रंग, मोला चढ़ गे हरेली के रंग, जेला देख किसन हा होगे मगन। चलो नाचो रे, चलो गाओ रे, चलो झूमो रे गेड़ी के संग संग, मोला चढ़ गे हरेली के रंग। क्या बात। ये तिहार हा संगी जम्मो छत्तीसगढ़ के मान हावे। नांगर बइला रापा कुदारी के चौतरफा मान हवे। मोला चढ़ गे हरेली के रंग रंग, मोला चढ़ गे हरेली के रंग, जेला देख किसन हा होगे मगन। चलो नाचो रे, चलो गाओ रे, चलो झूमो रे गेड़ी के संग संग, मोला चढ़ गे हरेली के रंग। क्या बात। अउ विदा लेके पहले मैं आप मन ला बताना चाहूँ कि मोर अभी बहुत गाना तो नहीं रिकॉर्ड हो हे, कुछ कुछ गाना रिकॉर्ड हो हे, तो एक मैं सेल्फी ले ले आप मन ला बता दे हूँ। हरेली कुछ दिन में अवैया हे, अउ एक गोदना करके मोर पापा हा लिखे हे, ओकर गीतकार भी पापा हे, संगीतकार भी पापा हे, कि पहले कैसे गोदना चलत रहिस और आज वो बन के टैटू हो गए हे, वही हो गए हे, नकल अकल के करके ओकर शब्द हे। हाँ। तो वो भी मोर गाना यूट्यूब में चलथे, आप मन मोला भी देखहू और लाइक करहू और मोला आशीर्वाद देहू। आप मन के आशीर्वाद के मोला बहुत जरूरत है अभी। बहुत बहुत धन्यवाद। अब मैं आपसे विदा ले हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप समय देव हमला हिमानी जी। बहुत बहुत धन्यवाद आपके, आप मोला मौका देव, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार।